अते ताले अगते गिदी अंगते अंग अलते लुतुर आते आरसी आखते कायरा आजते जोजो आमते मेरम आवते तोआ इते इल इस्ते सेता इहते हाथी इंते ñele irte rote ute ul उजते चातम उदते दारे उड़ते चढ़े उइते आयो एते एनेच एपते पारकम एडते डेम एनते नीम एडते सोड़े ओते होड़ो ओटते ठीली ओबते बाबेर ओंगते भावार ओहते धरती।